मने टेढ़ का। ए, सुन ना गा, मोरो खींचो ना गा। इतना फाड़ आ टिकेश, अलकरहेच। रुक जा जिगरी, एक ठन। मुड़ी, मुड़ी बता। ए, दोनों, दोनों, भाई, मस्त आए, ठीक है। संगवारी हो, देख सकथो, जाड़ के मौसम आए नहीं, वो देख सकथो, मोर सूटर ला पहली ओ हा पहिनिस हे, एखर बाद ए हा पहिनत हे। त एकदम मोर सूटर बने लगथे, वो हरथे का मस्त, एक नंबर, मस्त दिखथे ना। चल, आज पहनहूँ मैं। हमर सूटर कहाँ? मैं पहनहूँ। काय चाय बनात हस? संगवारी हो, गर्मी के मौसम में देख सकथो, चाय बनी चलत हवे, एकदम डबकते हुए एक नंबर। प्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से एक मोर न्यू ब्लॉग वीडियो में। उम्मीद करत हो संगवारी हो, आप मन सब मस्त हो, स्वस्थ हो। त संगवारी हो, अभी हबे सुबह के टाइम 7 बज गे हबे अउ पानी गिरत रहिस हबे संगवारी हो। अभी अभी फिलहाल में छोड़ दे हे, एक कन टिपकत हे। आज रात भर पानी गिरे हबे संगवारी हो, हमर गांव डहर ना छोटी। हाँ। कहाँ जात? पानी भरे ला। पानी भरे ला भी? पानी गिरत तेल भर ले। पानी कौन सा? तब इतना मस्त होगा। अब लाइन गोल हो गया, अभी क्या हो गया लाइन गोल में मस्त। लाइन गोल नहीं हुई। ता संगवारी हो। ये देखा है का? तुम्हार डहार लाइन गोल होथे कि नहीं होए, तुम्हार डहार पानी गिरत हे कि नहीं गिरत हे? कमेंट में बताओ संगवारी हो। अभी मन जात फिलहाल में पानी भरे बर, देख सकथो। बाय बाय। तोला अतेक जाड़ लगत हे, मद्दम सूटर ला पहिन। अरे सो, अद्दा सो त ठंडा, या भरा से करे मतलब ठंडा लगत हे। बाय बाय। मोर सूटर ला पहिने से। संगवारी हो, साले पानी इतना गिरत हे, जे दारी किसान मन ला जरूरत रहिथे ना संगवारी हो, ते दारी पानी कहीं नहीं गिरे, मतलब धान वान के दारी पानी नहीं गिरे। अउ फोकट गर्मी के दिन में पानी गिरत, गर्मी आहे दुनिया आहे, ऐसे टाइप से लगे संगवारी हो। अउ गा, ये देख सकथो संगवारी हो, बाहर पार से कुछ नजारा इस टाइप से दिखत हवे, देख सकथो आप मन हा। देख सकथो कतना अंधियारे हवे गा, घाम नहीं उगत हे, नहीं त अतना टाइम ले घाम उग जात रहिस हे। संगवारी हो, देख सकथो पानी फिर से चालू हो गया है, बिन मौसम बरसात दे दे। ये इतना सुंदर लगा पानी, हाँ। तो जान नहीं लगत हे, पानी सुंदर नहीं लगे वो। देख सकथो पूरा डबरा खोज के भराए चालू संगवारी हो। अउ ए डहर है एकदम चिखला में खिची खिची लगा। चुंदी संभारते हुए एक युवक, लड़की युवक। अलकरहा, कैसे लगत नहीं है पानी गिरत तो? बेकार लगत, एकदम चिखला चिखला दिखत। चिखला चिखला लगत ना, माहौल तो लगत। हाँ, संगवारी पूरा घर चिरो बोरो होवत हे। चल, हमला 10 बजे तहन डिमिंग को जाबो। जाना तो माल लाने। अउ ए पास हमर KTM देख सकथो। चल, माल आने बर जाहूँ। गाड़ी ला। चल तो, उठा डरबे काय कहाँ। तो चप्पल ला पहना। चल उठा। लेकिन अमरात नहीं है। अमरात। तेज मोरत नहीं बढ़े इसका हो। नहीं, हाँ, तो ले छोटे हो। कहीं आए? अरे। कतना जनम में तो? तोर के साल चलत? 15? मोर 17 चलत ना? मोला घलो। अभी आही त चलही। अभी आही त मोर 17 चलही। अब सितंबर में बर्थडे संगवारी हो, 13 सितंबर के। अब मैं 17 खोजूंगा। 17 में खतरा। 11 नवंबर के बर्थडे ना? संगवारी हो, देख सकथो, जाड़ के मौसम आए नहीं हो, देख सकथो मोर सूटर ला। पहली ओ हा पहिनिस हे, एखर बाद ए हा पहिनत हे। त एकदम मोर सूटर बने लगथे, वो हरथे का मस्त, एक नंबर, मस्त दिखथे ना। चल, आज पहनहूँ मैं। हमर सूटर कहाँ? मैं पहनहूँ। काय चाय बनात हस? संगवारी हो, गर्मी के मौसम में देख सकथो, चाय बनी चलत हवे, एकदम डबकते हुए एक नंबर। केटली यहाँ ना, ना, मैं केटली रोटी खोजत हे। तो मैं तो मस्त बन। कते में? एमे। मैं महू पी के देखूं। हाँ, संगवारी हो, माँ हा मंडी लाइस हे, अउ ना चाय बनाए बर गिस, मुड़ी पिरावत हे। चाय पिए से मुड़ी मार देथे। हैं? हाँ। हाँ देविका। नहीं, ठंडा लगत ना, पूरा फूल गे हे ता। हाव, हाव गा, हाव। मोरो पैर में का मेहंदी? हैं? काबर? मेहंदी नहीं है। देखो संगवारी हो, बहुत दुख भरी कहानी। इतनी सी नक नक में भर पारत हे। मोर हरे हो। बचे रहिस त टाइम पास। हाँ। अपन भाई ये दोनों हाथ में बोथे रहिस हे। सॉरी मारे असन। मोरो बर रखबे। वह दिन के, अतिक दिन के हो। आज ले बचेगा, अतिक दिन के है। तब कैसे एक हाथ में पार गए हम तो एक कन पार रहे, हम तो पारे नहीं रहे। संगवारी हो, अपन मन आहन देख सकथो, दराना आहन, बाकी ये दे सब भाई मन हबे। मस्त नंदिया खुले हवे संगवारी हो, देख सकथो कतना मस्त लहरा पोंगा सोल ले पानी निकलत। सबो झन हवन। ले खुश कर बे। ए है, ज्यादा गहिर नहीं है संगवारी हो, तबो ले बिकट गहिर हवे। एक नंबर झेलार। ठीक है, इस वीडियो बनाबो, वीडियो बनाबो, वीडियो। संगवारी हो, फिर से पानी चालू हो गए, देख सकते हो गा, पानी चालू हो। अब अभी जावत हन संगवारी हो, अपन मन ट्रैवल के बाद। अउ संगवारी हो, अपन मन आ गए हन पुलिया के पास, देख सकथो सबो दोस्त चड्डा चड्डा पहिने हवन, फोटो खिंचवाबो करके। देख सकथो एदे टिकेश मस्त तबाही दिखत संगवारी हो, एकदम हैंडसम हैंडसम। दे दद्दू भाई फोटो खिंचैया, ओ दे काम दे। वहाँ दे, एकदम एकदम खुश हो गई। सुन ना, सुन ना, मोरो फोटो खींच, मोरो फोटो खींच। ऐसे, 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 ऐसे वाले खींच। फाड़, फाड़। देख, देख ला, मोर फोटो देख ला। ये देख सकथो, खतरनाक। मस्त आहे रे, सच में एकदम फाड़ा है। ऐसे में। हाँ। हाँ भाई, टिकेश मामा के खींच भाई। एकदम फाड़ा टिकेश, सच्चो में। ए पार रहा टिकेश, तबाही होती, सूर्य देव डूबे हवे गा। अउ नजारा ताबड़तोड़ हे संगवारी हो, देख सकथो आज अंधियारे छबे। ए मंदिर वंदिर में मत जावा, दौड़ा जात देख। मने टेढ़ का। ए, सुन ना गा, मोरो खींचो ना गा। इतना फाड़ा टिकेश, अलकरहेच। मुड़ी, मुड़ी बता। ए, दोनों, दोनों भाई मस्त आए टिकेश। एती दद्दू भाई बैठे हुए फोटो खींचे बर, फुल माहौल। सुन ना बे, मोरो ल खींचो ना रे। मस्त आत हे टिकेश, एकदम फाड़। ये देखो, देखो संगवारी हो, खतरनाक, एकदम खतरनाक आहे टिकेश सच्चो में। सुन ना, मोला खींच ना भाई, मोला खींच। ए धर रे, ब्लॉग बनाए का। एक धर ना भाई। ए धर टिकेश। मोला खींच भाई, दद्दू भाई। बता ना, भाषा चक बना के ये फोटो खिंचा दे सीखी कभी। होगा संगवारी हो, मैं हा फाइनली एक ही ठन फोटो खिंचवा हूँ और ज्यादा टाइम नहीं खिंचवा होगा। ये देख सकते हो मामा, ये मोर मामा, प्यारा मामा। एती देख ला, एती बने बने गोरा बोए डाले। चल तो। देखो संगवारी हो, सेल्फी लेते हुए मामा मन नजर आवत हवे। बैकग्राउंड देख। अउ वो पास गाड़ी खड़े करे हबन अपन मन पूरा। ए दा संगवारी हो, ए पुल ला बनावत पूरा ना 3 एक साल लगिस हे पूरा, तेखर बाद बने हबे। देख सकथो, सेल्फी लेवत हे। वाह। अरे एती रे, एती, एती रे, एती, एती, एती। हाथ रे, ये कहाँ कूद दे रे, काम दो कूद दे, काम दो कूद दे रे। ते भले नहीं चिन्हात, लेकिन नहीं, बतात हूँ। सुन ना रे, हाँ, एकदम तबाही हे, एतिक नजारा बम, एतिक नजारा बम हे। बैकग्राउंड में। बैकग्राउंड भी मस्त है ना। अबे, अबे, खतरनाक वाले बैकग्राउंड बनाओ। बीच में रहा। हाँ? बम आत रे। मैं बताऊं, एकदम खतरनाक। देखो संगवारी हो, अपन मन चघेन ऊपर में फोटो खिंचवाए बर गा। हाँ, ये दे ऊपर से नजारा कुछ ऐसे टाइप से दिखत हे बे, नीचे तरफ के। अबे आज देख। खतरनाक, ठीक है। कैमरा है ओकर तीर। मोरो रे दादू भाई, मोला नहीं खींचत हस। मोरो खींच। ये खिंचा के खतरनाक। बलून के फिरू मस्त। झांट, एक कैमरा लगे रहिसे, कहीं झांट नहीं। हाव रे हाव, एकदम खतरनाक आहे। ये एमसी स्टैन फुल पावर में नशेड़ी। हो गया। बोलना चाहत हस? मोरे भर नहीं आय, ठीक है? दद्दू भाई तो एको ठन खींचेच नहीं है रे। लेव ना रे मोला के। यहाँ वीडियो बना। ईसन वाले खींच। मरहा कुरा वाले। अबे उगरा वाले बे। दद्दू भाई पहली सेल्फी लेते हुए नजर आया हम लोगों को। बम है रे, फाड़े है कैमरा। ये दे। हाँ, वाल कर है। एक ठन देखा तो ला, रुक दे। त संगवारी हो, टिकेश मामा देख सकथो, कपड़ा ल दे हे, फोटो खिंचवाहूँ करके। अरे, वो फोटो वोटो खिंचवा के अपन मन जावत हन सबो झन घर। अउ इहाँ जाए के बाद संगवारी हो, मैं ह जाहूँ ढुनू को अपन नानी लाने बर। अउ मस्त कपड़ा उपड़ा बल्टी बल्टी करके फोटो खींचे सबो झन, एकदम तबाही। आप मन ला इंस्टाग्राम आईडी में डालहूँ, देख लूहू, हो सके तो यूट्यूब में घलो डाल दूहूँ। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं पास खत्म करत हन। काली जुवार आप मन ला फिर से एक न्यू ब्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।